नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमिततय् ल्याः 5,67,644म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं सोमबार 3,184म्हेसिगु परीक्षण याःबलय् 322म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु दु। वंगु 24 घौ दुने 374म्ह लंकाः अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,61,818म्ह थ्यंगु दु। नेपालय् आःतक 3,861म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घौ दुने खुम्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1965म्ह थ्यंगु मन्त्रालयं धाःगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टीया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं पार्टी लिक्क लाःपिं युवा विद्यार्थीपिन्त आक्रामक जुइत निर्देशन ब्यूगु दु। प्रचण्डं अखिल नेपाल स्वतन्त्र विद्यार्थी युनियनया स्वनिगः स्तरीय भेलायात सम्बोधन यासें सांसद विघटन विरुद्धया आन्दोलनय् आक्रामक जुइत निर्देशन ब्यूगु दु। प्रचण्डं धाःगु दु, शेर थें गर्जे जुयाः प्रतिक्रान्तिकारी हल्ले जुइमाः। छाय् छाय् छु चासुगु खः, छ्यं चासुगु दु, लाठी नयेगु मन दु धाःगु थ्व पालय्। प्रचण्ड विगते गिरिजा प्रसाद कोइरालां नं आन्दोलनया झ्वलय् लाठी नःगु लुमंकुसें थः नं तयार दुगु खँ धाःगु दु। प्रचण्डं युवा विद्यार्थीपिन्त अझ नं कडा रूपं न्ह्यःने वनेत धाःगु दु। आन्दोलन सहकारी जक मगाःगु खँ प्रचण्डं धाःगु दुसा वं आःया आन्दोलन हिंसात्मक जुइ फुगु संकेत याःगु दु। माघ 9 गते स्वनिगलय् नेकपाया प्रचण्ड व माधव पुचलं शक्ति प्रदर्शन यायेत्यनागु इलय् प्रचण्डया आक्रामक अभिव्यक्ति वःगु दुसा थुकिं आःया आन्दोलन हिंसात्मक जुइगु संकेत तक याःगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात लम्पसारवादी धासें विदेशीया न्ह्यःने लम्पसार जूगु द्वपं ब्यूगु दु। प्रचण्डं धाःगु दु, केपी ओली शर्मा लम्पसारवादी जुयाच्वंगु दु। कोरोना भाइरसया न्हूगु प्रकार नेपालय् दुहां वःगु पुष्टि जूगु दु। पुसया न्हापांगु वालय् बेलायतपाखें वःपिं स्वम्हेसित न्हूगु कोरोना भाइरसया संक्रमण जूगु पिहां वःगु दु। पुसया न्हापांगु वालय् बेलायतपाखें वःपिं खुम्हेसित कोरोना संक्रमण जूगु धकाः पुस 13 गते पुष्टि जूगु खः, तर जिन सिक्वेन्सिङ मजूगुया कारणं न्हूगु प्रकार खः वा मखु धकाः खुले मजूगु खः। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं पुस 27 गते उमिगु नमुना हङकङ प्रयोगशालाय् छ्वःगु खः। उकी मध्ये स्वम्हेसित न्हूगु कोरोना भाइरस पुष्टि जूगु दु। 28 दँया मिसा, 32 व 67 दँया मिजंयाके न्हूगु प्रकारया भाइरस खने दुगु खः। उकी मध्ये 28 दँया मिसा व 32 दँया मिजंयाके नेगेटिभ जुइ धुंकूगु दुसा 67 दँया दुम्ह मिजंयाके आः नं पोजिटिभ दुगु दु। तर वय्कः लक्षण मदुगु धकाः स्वास्थ्य मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं धाःगु दु। नेपाल आयल निगमं पेट्रोल, डिजेल व मचिकंया भाः थकाःगु दु। सोमबार चान्हय् 12ता ईनिसें लागू जुइकथं लिटरय् 2 तकाया दरं चिकंया भाः थकाःगु निगमया प्रवक्ता विनित मणि उपाध्यायनं जानकारी बियादिल। न्हूगु भाः कथं पेट्रोल लिटरया 110 तका थ्यंगु दुसा डिजेल व मचिकंया 93 तका थ्यंगु दु। नसा ताःलाकेगु ग्यासया भाः धाःसा च्वय् क्वय् जूगु मदु। सरकारं कोरोनाया कारणं समस्याय् लाःगु उद्योग व्यवसाय प्रयोग याना वयाच्वंगु मतया डिमान्ड शुल्कय् छुट बीगु जूगु दु। ताःइलंनिसें व्यवसायीतय्सं डिमान्ड शुल्कय् छुट बीत इनाप याना वयाच्वंगु खःसा व्यवसायीया इनाप कथं हे थनिंनिसें शुल्कय् छुट बीत्यनागु धकाः अर्थ मन्त्रालयं धाःगु दु। अर्थ मन्त्रालयं विज्ञप्ति पिकयाः कोभिड-19या कारणं प्रभावित उत्पादनमूलक उद्योगतय्गु लकडाउन अवधि ज्वःछियाः विद्युत डिमान्ड शुल्क छुट कार्यान्वयन जुइत्यंगु खँ धाःगु खः। अर्थमन्त्री विष्णु प्रसाद पौडेलं थ्व निर्णय कार्यान्वयनं उद्योग लाभान्वित जुइगु व कोभिडपाखें प्रभावित अर्थतन्त्र पुनरुत्थानय् थप ग्वाहालि जुइगु धयादिल। औद्योगिक व्यवसाय नियमावली 2076य् न्ह्यथनातःगु 58 उद्योगयात आधार कयाः बीत तयार जूगु खँ धाःगु दुसा चालु आर्थिक वर्षया बजेटय् कोभिड-19या कारणं प्रभावित उत्पादनमूलक उद्योगयात लकडाउन अवधि ज्वःछि विद्युत डिमान्ड शुल्क छुट बीगु व माग कम जुइगु ईया विद्युत खपतय् 50% छुट बीगु न्ह्यथनातःगु दु। येँ रवि भवनय् दुगु सोल्टी सिटी अपार्टमेन्टय् नःगु मि नियन्त्रणय् वःगु दु। प्रहरीया प्रारम्भिक अनुसन्धानय् अपार्टमेन्टया छेलिइ मत सर्ट जुयाः मि नःगु लूगु दु। सशस्त्र प्रहरी स्वनिगःया यल, ख्वप व येँ महानगरपालिकाया दमकल व स्थानीय मनूतय्सं मि स्याःगु खःसा अपार्टमेन्टय् दुपिं स्वम्ह सामान्य घाःपाः जूगुलिं उद्धार यानाः अस्पताल यंकूगु दु। थ्व बारे विस्तृत विवरण वये ल्यं दनि। येँया स्वयम्भू थुलो भर्‍याङय् तयातःगु एनआइसी एसिया ब्याङ्कया एटिएम धिबा खुइत्यंपिन्त ज्वंगु दु। नागार्जुन नगरपालिका 2 थुलो भर्‍याङय् तयातःगु एनआइसी एसिया ब्याङ्कया एटिएम तछ्यानाः धिबा खुइत्यंगु अवस्थाय् येँ महानगरपालिकाया 16 माछापोखरी च्वनीम्ह बैतडी महादेवस्थान गाउँपालिका 5 छेँ 28 दँया कमलबहादुर धनुकयात आइतबार चान्हय् प्रहरीं ज्वंगु खः। उगु ज्याय् संलग्न धनुकया पासा फरार जुयाच्वंगु व मालेगु ज्या जुयाच्वंगु प्रहरीं धाःगु दु। 8 ला तक न्ह्याइगु ख्वपया मल्लकालीन नवदुर्गा प्याखं अर्थात् न्याः लाकेगु ज्या घ्यःचाकु संल्हूनिसें सूर्यदमि सुरु जूगु दु। जात्रा घ्यःचाकु संल्हूनिसें न्ह्याःगु खःसा न्हापांगु चरणय् वइगु माघ 15 गते तक ख्वप नगरपालिकाया थीथी थासय् सञ्चालन याइगु परम्परा दुसा ख्वप नगरपालिकाय् जक 21गू थासय् प्रदर्शन याइगु थ्व जात्रा मदिक्क दत्तात्रेय, कठाडौं, गच्छेलागाया थासय् सञ्चालन जुइ। थ्व प्याखं स्वक्वः व चंगु नारायणय् प्रदर्शन याइ। आके वया साउन महिनाया भलं भलं अष्टमी तक न्ह्याइगु प्याखं साखुइ प्यन्हु प्रदर्शन याये धुंकाः चंगु नारायणय् प्रदर्शन याइगु संस्कृतिविद् ओम धौवडेलं धयादिल। अनं लिपा हाकनं ख्वपय् लिहां वये धुंकाः दच्छुत्वाः, नागपोखरी, इनाच्वः, गोलमडी व येँ छाय् क्यनीसा सांगा व काभ्रेपलाञ्चोकय् नं प्रदर्शन याइगु परम्परा दु। काभ्रेपलाञ्चोकय् प्रदर्शन याये धुंकाः हाकनं ख्वपया तौमडी, तालको, पोटरी स्क्वायर, नासमन्ना, गहिती, कोछेँ, तिब्बुकछेँ, सुकुलढोका, दरबार स्क्वायर, खौमा व इताछेँ प्रदर्शन याइ। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। रुसया विपक्षी नेता एलेक्सी नलभानीयात रुसी प्रहरीं ज्वंगु दु। 5 ला न्ह्यवः वंगु अगस्तय् तिनि स्नायु सम्बन्धी विष बियाः स्यायेत स्वःम्ह नलभानी जर्मनी उपचार यानाः मस्को लिहां वःगु छुं ई लिपा हे ज्वंगु खः। नलभानीयात ज्वनेत अमेरिका व युरोपी संघं तुरुन्त त्वःतेत माग याःगु दु। नलभानीयात ज्वंगु ज्याया कुँखिनाः उमिसं रुस विरुद्ध छुं कारवाही यायेगु धाःसा धाःगु मदुनि। रुसी राष्ट्रपति भ्लादिमिर पुटिनया कट्टर आलोचक 44 दँया नलभानीयात विमानस्थलया पासपोर्ट नियन्त्रण कक्षं हे प्रहरीं ज्वनाः हिरासतय् काःगु खः। जर्मनी उपचार यानाः लिहां वःम्ह नलभानीयात लसकुस यायेत मस्कोया नुकोभो विमानस्थलय् तच्वःगु भीड मुनेवं वय्कः च्वनावःगु विमानयात हे मेगु विमानस्थलय् दिके यंकूगु खः। नलभानीयात विष ब्यूगु ज्या नं राष्ट्रपति पुटिनया इसाराय् रुसी अधिकारीतय्सं हे ल्हाः दुगु द्वपं लाना वयाच्वंगु दु। खोज पत्रकारतय्सं थ्व द्वपं सही खः धयाच्वंगु दुसा क्रेमलिनं धाःसा थुकियात अस्वीकार यानाच्वंगु दु। अफगानिस्तानया राजधानी काबुलय् सर्वोच्च अदालतया निम्ह मिसापिं न्यायाधीशया गोली कय्काः हत्या याःगु धकाः अधिकारीतय्सं धाःगु दु। इपिं निम्ह मिसा न्यायाधीशत ज्याकू वनेगु झ्वलय् बन्दुकधारीं आक्रमण याःगु धकाः अदालतया प्रवक्ता समाचार संस्था एएफपीयात धाःगु दुसा सञ्चारकर्मी, अधिकारवादी, राजनीतिक व्यक्तित्व लगायतयात लक्षित यानाः लिपांगु छुं महिनाय् जुयाच्वंगु आक्रमणया थ्व लिपांगु घटना खः। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं अफगानिस्तानपाखें थःपिनिगु सेनाया संख्या क्वपाला यंकाच्वंगु अवस्थाय् थुथिं जाःगु आक्रमण जुयाच्वंगु खँ धाःगु दुसा अफगानिस्तानय् अमेरिकी सेनाया संख्या 25 म्ह दुगु धकाः नं धयादीगु दु। अफगानिस्तानया उपराष्ट्रपति अमरुल्लाह सलेहं बीबीसी लिसे धाःगु दु, न्हापांनिसें स्थिर व थ्व देशय् अमेरिकी सेना लिहां वने धुंकाः हिंसा झन अप्वया वनाच्वंगु खँ आशंका याःगु दु। थौंयागु नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिबिसा शाक्य नाप जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश क्षेत्रीयात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।